अस्सलाम वालेकुम नाज़रीन, तव्हां एस टीवी न्यूज़ ताज़ा तरीन बुलेटिन में वली मोहम्मद चाड़ो हाज़िर आहियां। शामिल करियो था सिजावल जे सलीम मलाह जी रिपोर्ट। पीपी जियालो हुसैन शेख प्रेस क्लब सिजावल अॻियां 15 ॾींहं बुख हड़ताल ते वेठल पीपी जियालो कामरेड हुसैन शेख ताईं चयो आहे त पीपी ज़िले सिजावल जी क़यादत मूंखे पटेवाल ॾियण खां कूड़ा दिलासा ॾेई नौकरियुनि खां नज़रअंदाज़ कयो आहे। हिकु साल अॻु नौकरी लाइ इलाम ते बुख हड़ताल कई हुई। उन वक़्तु पीपल्स पार्टी तालका सिजावल जे सदर डॉक्टर इकबाल मेमण पटेवाली नौकरी ॾियारण जो दिलासो ॾेई बुख हड़ताल ख़त्म कराई। हिन वक़्तु क़यादत वटि वर्करनि लाइ नौकरियूं मौजूदु आहिनि, पर मूं ग़रीब खे हिकु पटेवाली नौकरी ॾियण खां इनकारी आहिनि। कामरेड हुसैन शेख ॿुधायो तो सख्त बचनेवाल गरीब मिसकिन गुदिल खे वक़्त खां बेरोज़गार आहे। कामरेड हुसैन शेख जी हिमायत में ज़िले क़यादत जे ख़िलाफ़ अडायन वर्कर दुश्मन पॉलिसियुनि ख़िलाफ़ पीपी सिजावल जे 2 जयालनि MRT दौर जी जदोजहद कंदड़ सिजावल खां गड़ी मुताबिक़ पैदल मार्च में शामिल ज़िया जे दौर में जेलनि जो सख़्तियूं भोगींदड़ कामरेड न्याज़ भट्टी ऐं बाबा उमरानी हड़ताल ते वेठा। आख़िर में हुन पीपल्स पार्टी चेयरमैन भुट्टो बिलावल भुट्टो ज़रदारी खे अपील कंदे चयो त सिजावल ज़िले जे वर्करनि सां इंसाफ़ कयो वञे।